आच्छी क्यों ना लागे, मैं तो देख ना पढ़ाण लागी थी, और इतनी पढ़ाई में होशियार है, आज पुलिस में नंबर पड़ा है ना, बातां तै कोनी, रुपया तै भी कोनी पड़े। हाँ। नहीं बोले सै। तै भी लाग जा पुलिस में तेरी छोरी भी। हाँ। और फालतू तपर तपर तो करे ना, आगी समझ में? नू देख ले घर ना किसके बैठी सै, और रही कर्जे की बात, मांगणिये आप रो के रह जाएंगे, हम ना तो किसे का दिया है कोनी। शर्म तो कोनी माई इनके, शर्म हो ना, शर्म कोनी। करण दे। शीतल। हाँ बेबे। के करण लागी, बना ली के चा? हाँ, ये पत्ती खत्म हो रही है, चा क्यां की बनाऊं? आए, सांझ नै माँ तै कही क्यों ना, मंगवा लेंदी चा पत्ती। अरे एक दिन का काम थोड़ी नी, इनका रोज का काम हो गया। पर 10 रुपया वाली एक पैकेट मंगवा लें, कै दिन चालै है वा? और चाहिए इन्हें मिनट मिनट में चा। पत्ती कोनी, चीनी भी खत्म हो रही सै। कति धाप के नंगड़ हैं ये, इतने झूठे आदमी हैं, मेरे तो समझ में ना आ रही। जिस दिन तै इस ढूंढ में आए हैं ना, इतनी जीणा हराम हो रहा है। नुए मेरे गेल्या बन रही सै बेबे, के बताऊं? बताऊं के? इब नू देख ले, अब तेरा जेठ बैंक में लाग गया बताया था, और के है, चपड़ासी उड़ै झाड़ू काढ के आ जा है। कमावै के 60,000 रुपये, 60,000 रुपये कमावै है, 10,000 रुपये भी कोना लेंदा, इसमें घर खर्चे चाल जाएंगे। हाँ, मेरे गेल्या तो आप नू बन रही है बेबे, तो जमा छिक के झूठे हैं, जमा धाप के न कह्या करें जिसे। मेरे बाबू तै के के बात कहूं थे उदन, म्हारा या है, नू है, वा है, कुछ भी कोनी पाया इनका, जमा बिरान माटी करके धर दी बेबे। अर नू बता, माँ सै कित? बेरा ना कित जा रही वा। तड़के पहले नू कोनी बेरा उन्नै कि चा की घूंट बनाएगी, चा पत्ती तो ल्या दूं। नू तो बेरा होगा कि चीज के खत्म हो रही है, के ना खत्म हो रही। नू क्या ना देखे। बातां की जलेबी सी तरवा लो इन पर कितनी है बस। और? माए। ए हाँ, के बात है? चा पत्ती खत्म हो रही है माँ, कम से कम वा तो ल्याके दे दिया करो बिना ए कहे। ए फोन थारे कदे बंद ए ना होया, जब ए बाज के खड़े हो जा, बेरा किस किस के। ये फोन तो उसका आ रहा होगा, सावित्री का आ रहा होगा, वा मेरे पै 2-1 हजार रुपये उधारे मांगे थी, दे दूंगी उसने। 2000 रुपये उधारे जब दियो, जब घर में चा पत्ती चीनी आ जा तो। ए बेटी, घर की इज्जत लुगाइयां का हाथ में होया करे, और इतनी जोर जोर तै ना बोल्या कर, घर का सामान सामड़ जा तो। ईब मंगवाई मन्नै, और के के खत्म हो रहा सै, नू बताओ तुम। चीनी भी खत्म हो रही है, चा पत्ती भी, और नू रसोई में मसाले भी कोना। ए बेटी, कोई बात ना, 100-50 रुपया का मसाला भी आ जाएगा सारा, और 10 रुपया की चीनी पत्ती मंगवाई मन्नै। या जक ना ले, दे के आऊंगी इसने। 2000 रुपये उसने दिया, उस बेचारी का आठ लाग गई। पहली घर का सामान ले आइयो माँ, फिर दे दियो 2000 रुपये, ठीक सै? ये इतने दो दाने पड़ोसियां का तो ल्याके चा तो बना लियो इबकी। हमें मांग के ल्यावां माँ? ये फिर के हो गया बेबे, इब्बे तुम घरां नै पिछाणोगे, जाणोगे, तो ये बेरा पटेगा पड़ोसणां नै भाई इनका बहू कर ले सै काम। अच्छा, तू मांग ले, हम तो बना लेंगे तावली सी चा। हम ना आवै शर्म माँ, म्हारे बस की कोना यो मांगणा। कोई ना, पर बाहर नू नी बेरा पाटणा चाहिए। घर में भूखे सोवैं सैं, खा के सोवैं सैं बावली, घर में चटनी रोटी खा के बाहर में जाके पेट पै हाथ मसल के न्यू कहा करो, "ओहो, आज तो खीर बहुत स्वाद थी।" अरे चा पत्ती मांगण जावांगी जब बेरा ना लागा इनका घर में चा पत्ती खत्म हो रही है। ये तो फिर सबका सामने सै सामान तो, दुकान कुण खोली बैठा सै घरां, ले आऊंगी। ईब लिए देख तेरे सुसरे पै 10 रुपये। वा भी 10 रुपया की मंगवाओगे, वो 100 रुपया का पैकेट मंगवा लो, कई दिन तो चालेगा। ये थोड़ी थोड़ी चीजां में बरकत थोड़ी ना हुआ माँ। ए बेटी, या चाय पत्ती थोड़ी सै, फिर बन जाएगी इसमें चाय एक बार और। माँ, इसमें तीन बार चाय बन ली, ये भी इसमें कुछ ना बच रहा। बेटी, घर बसाण आली लुगाई बहुत भूंडी हो सै, आगी समझ में? अर देख, के बिगड़ रहा सै, ये तो देखिए, दाऊ फुल्ली भी ना सै या। अर एक काम करियो, इसने घाम में सुखा दियो, चा की पत्ती मैं और ल्याऊं सूं, उसमें रला रला के, अर फिर गेर दियो, ठीक सै? ठीक सै माँ। कति डूब के अर तिर के ऊपर आगी वो बारे की डाली है। और कितने की ना भुगता। बना ले चा, इस तै बढ़िया ना, ना पीवां तो ठीक सै, छोड़ इसने। ले आओगी ना जब सुथरी सी चाय बना के पीवांगी। ओहो, या भी कुंभकर्ण की औलाद सै। ए छोरा, खड़े हो, दोपहर हो रहा सै। खड़े हो ले। हाँ, खड़े है, दिया की डाल। उठ खड़े हो। थारी नींद ए कोनी उठै किसे टाइम। ए माँ, ए माँ। कर दिया नाश। नाश तो बेटा तू पैदा होया उसी दिन हो गया था म्हारा। हेलीकॉप्टर का सौदा करण लाग रहा था, साई देण आला था, बस इतनी देर में जगा दिया था हमें। ए बेटा, तावला खरीदण है। खरीद लिया था मैं तो, जगा दिया। तेरी मार में हांड्या चढ़ के हेलीकॉप्टर में, हम तो बैठे डाए कोनी कदे। चला तो मैं लूंगी। हैं? चला तो मैं लूंगी। पागल सै, पायलट राखूं हम चलाण खातर। हाँ, वो तो ठीक सै, पायलट तो ठीक। हाँ। कुंभकर्ण की तरह सोवै ना, ऐ दी होया करे। बड़ा टेम तै उठ लिया कर, घाम देख कोड हो रहा सै। कित सै सूरज? लाठी सूरज चढ़ रहा सै, तन्नै सूरज कित सै सूरज दिखदा है ना? ना दिखा तन्नै। सुण, 100 एक रुपये दे मन्नै, चा की पत्ती खत्म हो रही सै। 100 रुपया? 100-100 रुपया घर में खर्च करो, हम तो घर कोन बस्या करे। हिसाब देख के खर्चो कर लिया करो। इतनो इतनो खर्चो घर में अच्छो कोनी हो। ले, 10 रुपया ही लिया, ये 10 उल्टा लिया दी मन्नै। अर नूण मिर्च भी ल्याणा सै। 10 में सारो सौदो आ जाओ। ठीक है। 10 रुपया में सारा सौदा? किसी बात करे बाबू? अरे, आ जाओ। तो मन्ने दे दे 20 रुपये तो। बावलो रे, 20 रुपया तन्ने दे दी। घर देख के चलाना चाहिए लुगाई ने। हाँ। आगी समझ में? ठीक सै, वो दो दो आले पैकेट आवैं सैं ना, वो ले आऊंगी मेरे हाँ, वो ले आइए बस। है ना? ए माँ, वो 5-5 रुपए के हो रहे हैं, 2 रुपए के ना आंदे। वो पहले जमाना में आया करे 2-2 रुपए के। उधार करवा आऊंगी 10-20 की। तू क्यों बीच में बोल रहा है? उधार 1500 रुपए पहले हो रहे हैं उनके, भाई ना दिए सैं। न्यू हांडी जांगे रोंदे, करमा ना, अपन किसे के देने थोड़ी ए सैं। हाँ, नाट्यो अर कर्जो पाट्यो। आके दिया सै किसे? मैं सारा सामान ले आऊंगी। एक नई दुकान खुली सै, उसने अपना व्यवहार का बेरा तो सै कोनी, हर राजी होके देगी। तू भी भागवान कसूता घर बसाऊ सै, अर तू ना आंदी तो मेरा के घर बस यार। और तो और नई दुकान करी सै ना, वा मेरे तै भाज भाज राम राम करे सै। पर मन्ने भी न्यू सोच ली थी पहले ही, या राम रामी न्यू काम आवेगी। अरे एक कट्टा भर के पूरा महीना का राशन ले आऊंगी। ए माँ, यो दिए 20 का एक बार। तू बावला तो नई दुकान खुली, 20 का क्यों देख्या होता मैं? डट जा भाई, डट जा। पहले देखना पड़ेगा उसका हाव भाव। सामान देण ध्यान के कहेगी, के ना कहेगी। तेरी माँ इसी तावड़ी देने वाली कोनी। मन्ने क्यों फंसाओ, मांगणी आओ जी। आ गया। डट जा। माँ, तू क्यों आ गई? क्यों? माँ लत्ते पड़वा ली उन पर, हैं? ए माँ, तू तो स्याणी लुगाई, फिर भी उसने गोली गाली देगी, बजा देगी। तू जा, तू जा। मैं कोन जांदा माँ, पिछली बार मिला था ना, जिस दिन मिला, जे मेरे कर पे नहीं दिया ना, तो कूटूंगा। कम तै कम आठ दस करार जा लिए इस आदमी के तो। अरे, यो भीतर आ गया जी भर, ये सारे ना कुटेगा। माँ, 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 देखिए माँ, तू सुलझा दे माँ एक बार यो। देख, इसा तो तेरा बाप, और शायद तू डरपोक सुसरी। ठीक सै, मैं जा मेरे न्यू कह दिए, वो सही कोन करा। हाँ, और जब भीतर जो ना कह दिए, बुखार चढ़ रहा है, हार्ट अटैक आण हो रहा है इसको। कितने संगवा के रखे सारे कपड़े ने इस तरह। बाबू। हे बेटी चुप, रुपया मांगणी आ रहे हैं। तो बाबू, न्यू चोरां की ढाल क्यों लुकण लाग रहे हो? रुपये मांगणी आ रहे हैं, उधारे लिए हैं तो देवां भी के? अगले तै बात तो करो जाके ने, न्यू लुक्या तो कै दिन पीछा छुड़ाओगे? ए बेटी, न्यू कह दी, बाबू घरे कोनी। बाबू, मैं क्यों झूठ बोल दूं? इक्की में आठ कोनी झूठ की, अपना के शर्म सै। कह दी उठ खड़ी होके, बाबू, बाबू घरे कोनी। थमने कोनी आंदी होगी शर्म, और मन्ने तो शर्म आओ, मैं तो कोना नाटूं ना, मैं तो सीधी जाके कह दूं, मेरे बाबू कौन में लुक रहा है। ए बेटी, न्यू ना बताइए। क्यों ना बताऊं? ना, तू न्यू कह दी कोनी घरे म्हारे। एक बात बता बाबू, न्यू लुक जाओगे, कै दिन पीछा छुटवाओगे? रुपया तो अगले ने दे राखे है ना, खाल में तै काढ़ के, तो अगला खाल में तै काढ़ के लेवेगा ब्याज समेत। ए बेटी, दो दिन हांड के रह जाएगा, अब किसी ने कोन दिया हम ना। रह जाएंगे, पागल हाँ अगले नुए। पागल कोनी। खून पसीने की कमाई दे रखी है अगले ने। किमे कोन दे रखी, इसा इसा तो घणा आऊंगा। घर में तो झूठ बोलो ही, बाहर भी झूठ बोलण लगे। ए, सारा ही चल रहा है बेटी। न्यू सारे चल रहा है के गांधी वाला नोट है तो सारे चल रहा है। झूठ चल रहा है सारे ही। चल रहा है। दुकान वाला दिमाग खराब करके धर दिया बाबू थमने तो सारयां ने। मैं कोन कर रखे बेटी, एक नंबर के झूठा कुणबा है यो। जा, जा तू बेटी। मैं सीधी जाके कह के आऊंगी। ना, ना, कहिए ना बेटी। दे दे लाला, थारे रुपये दे दे। क्यों लुक रहा है? वो बच गया। इतनी ठाडी तकड़ी या देही ले रहा, जाके ना किमे काम धंधा कर ले, सरकारी नहीं मिलती तो प्राइवेट कर ले। पागल सै के? लागूंगा तो सरकारी नौकरी लागूंगा, प्राइवेट धंधे ना करूं, किसी की गुलामी ना हो अपने पा। और ऊं भी है ना, मेरे बाबू का घणा तकड़ा व्यवहार सै गाम में। वा तो तेरा घर में चाय पत्ती देख के बेरा लाग है। चाय पत्ती बच रही है ना? तेरी माँ पांच पांच बार उबाल के पीवे है एक एक। वा सही काम करण लाग रही सै, उसमें घणा है कस बच्चा है, वो लिकड़ जा है। इतनी ठाडी तकड़ी या देही ले रहा, काम कर लेगा तो किसे ते लोगां ते लुकण की जरूरत कोनी पड़े, किसे ते डरण की। टेम पे किसे का लेके ने दे दोगे। न्यू कद लग काम चलेगा थारा लुके लुके? ठीक सै भागवान, घणा लेक्चर ना दे। अर वो गया है ना गया है, न्यू देख के बता मन्ने, मेरा दम घुटण लग गया भीतर। ठीक सै, तो मैं देख के आऊँ। ठीक सै, कह दी सही कोनी आड़ै, मैं तो फिर सोऊं हूँ। बेटी ना, वो बोटड़ियां का यो काम कोनी, मैं आपे सुलट लूंगी। जा, तू घर का काम कर ले भीतर। कोई ना माँ, काम भी कर लूंगी, पर बाहर कर लूंगी ना बात मैं भी। बेटी, लाला जी आ रहा सै, और सोल सोल चाली जा सै म्हारी, किमे पीसे देण आया होगा वो, जा मैं ले आऊंगी। फिर मैं ले लूंगी माँ, थारे तै ना गिणे जां, के बेरा रुपये देण आया तो मैं भी गिणवा दूंगी। बेटी, ये बता, बड्डी चौधर करण की टाल कर दे, मैं सूं नहीं पर जा, कर ले लाडो। करण की कोना कहती माँ, तो मैं बात कर लूंगी तो के बात हो जाएगी? ये मत नहीं, मैं तेरे गैल चाल पड़ूं, आ जा। मैं तन्ने दे दूंगी ल्याके बेटी, जा, तू पाछे गिण लिए जा। लाला जी, लाला जी, इब पैसे कोनी, और होंगे ना जिब आप्पे दे देंगे, क्यों दुखी होया? ए भाभी, पहले गेट तो खोल दे, रुपये कोन लेण आया मैं। अच्छा, आजा। इतने क्यों डरया करे भाभी? मैं के सारी बात रुपये लेण आऊं सूं के? न्यू सै, थोड़ा सा ब्योंत हो जाएगा ना, घणे रुपये आवेंगे म्हारे, फिर तेरे आप्पे दे देंगे हम। कोई बात नहीं, दे दिए। मैं के कदे थारा कदे धक्का करे सै? तो कुकर गेड़ा मारे? तो मैं डाकखाने कानी जा रहा था। अच्छा। अरे उड़ै यो लेटर लाटर दिया सै, कौन सा ज्वाइनिंग किसका सै बेरा कोनी, मतलब बलवान के घरे दे दिए। अच्छा। मैं उरे के टिपूं था। मैं चल दे दूंगा भाई। लाला जी, जरूर मेरे बेटे की नौकरी का आया होगा, अर फिर तेरे सारे दे देंगे। देख, बहू बेटियां का घर सै, डर तो सच्चा लागै सै, इज्जत तो सबकै सै। के मेरे भाभी, पीसां का ज्यादा भय मान रही सै, हैं? कोई ना, न्यू कर, चा पीणी सै तो भीतर बैठ जा। अर चा किसी प्यावेगी भाभी तू? तू तो पहले ही डरण लाग रही सै। तू न्यू कर लाला जी, फेर गेड़ा मार लिए। ठीक सै, फेर आऊंगा मैं। हाँ। हिसाब किताब तो फेर कर लूंगा, कोई बात कोनी। इब का होगा, दूध में पत्ती गेर के प्या देंगे। ठीक सै। अरे नौकरी लाग जा जिद प्या दिए, मिठाई पहुंचा दिए मेरी दुकान पे। हाँ, हाँ, ठीक सै ना? ठीक सै। ठीक सै भाभी। जा। हे भगवान। ओह, हे भगवान। अरे आ जाओ सारे, लिकड़ आओ सड़े सड़े। गर्मी में मरण लाग रही सै। क्यां नै किलकी मारै सै, के ले रही सै यो? वो रुपये मांगण नै आया था। अच्छा। तन्नै बेरा सै के, अपणा रविंद्र अक बेरा ना जी, कोई सा नौकरी लाग गया दिखै सै। या तो बहुत अच्छी बात है। नौकरी का लेटर आया सै। अजय आंदा कोनी, अजय, आ जा ना। ए, आ जाओ तुम भी। के आ गया माँ? बेटा, मन्नै तो लागै सै, यो तेरी नौकरी का लेटर आ गया। मेरा किसा नौकरी का पाओ था माँ? 1.5 साल हो गए मन्नै फार्म भरे। लोन लान का पाओ कि मैं बैंक बुंक आळ्यां का। ए माँ, मैं भर राखे थे फार्म, मैं लाग्या पाऊंगा नौकरी, दिखा। तुम किसे फार्म नै उल्टा पकड़ा माँ, यो पढ़ेगा के होया है? नौकरी लाग गया मैं इब। पैसा नहीं कौन देखना, मैं देख लूं, बढ़िया। मेरा नाम है भाभी। माँ। देख्या मकू था ना। यो इनका कोनी, यो तो मेरा है। तेरा सै? लेटर है, नौकरी लागी मैं। नौकरी लागी तै? हाँ, पुलिस में। पुलिस में? बोला, जहिया पुलिस में लागी ना, अर यो धोखा तै ब्याह कर रखा है। सब तै पहले मेरा ही नंबर सै, मेरा ही ले गया रिमांड। हाँ! के हो गया माँ? माँ, क्यों एकदम तै? ना बेटा। के बात होगी माँ? कि मैंने, बेटी, ना, तै पुलिस में ना लागिए। तेरे बाटा का मेरा छोरा कर लेगा नौकरी, इसने भेज दे। माँ, नू ना होया करे, जिसका नाम तै नौकरी ना, वो ज्वाइन करेगा। फिर नौकरी में लागी क्यूकर तू? फार्म तो कोनी भरया तन्नै कोई? फार्म वो मैं अपणा घर नै जा रही थी ना, जब उड़ै फार्म लिकड़ रहे थे तो मैंने उड़ै भर दिए थे। ना बेटी, लुगाई पुलिस पालिस में अच्छी कोनी लागै। अर हमनै कोनी करवाणी या नौकरी, अपणा घर का ही कर ले। माँ। अर फेर अपणे क्यां की कमी सै? किसी बात करण लाग रहे हो? देख, सरकारी नौकरी किस्मत आळां नै मिल्या करै, अर बड़ी मुश्किल तै मिल रही है। अर देख, थमनै न्यू बेरा के अपणा घर की हालत के है, कम से कम मैं नौकरी लागी, सुधर तो जांगे। बेटी, अपणे घर में क्यां की कमी सै? कितने ठाट बाट सै, बढ़िया पहरो ओढ़ो सो, बढ़िया खाओ पियो सो, और हैं? हंसी का हमार खाण की कमी है। और मैं तमनै क्यां के बिसर ना राखण दूं। बस बेटी, नौकरी पसंद कोनी मन्नै या। बहू नौकरी करती सुथरी कोनी लागै बेटी। माँ, क्यूकर माँ बातें मारण लाग रही हो? अरे इब नू थोड़ी ना भाई थारे कारण तो मैं अपनी नौकरी छोड़ दूंगी, नौकरी तो मैं करूंगी, मेहनत कर रखी है माँ मन्नै। बेटी, और घणी ए नौकरी सै, वह कर ले, पर या पुलिस आळी अच्छी कोनी लागै। फिर इब लागी तो मैं पुलिस में तो या ही करूंगी, दूसरी कित्ता मेरे के हाथ में है माँ। तो भाभी, थारे में तो घणा ए टैलेंट सै, दूसरी नौकरी आराम तै लाग जाओगे तामी। अच्छा, जो इब आ रही है घर नै नौकरी, उसनै ठुकरा दूं और दूसरी नै पकड़ ल्यूं? थम तो दोनों भाई खाट तोड़े जाओ, कम से कम थम ना करदे नौकरी। तो भाभी, चोरू सरकारी ना मिलो तो प्राइवेट कर ल्यो, और जो सरकारी घर नै आ रही उसनै ठुकरावां हैं। तो भाभी, इसमें चोरू उचक्का तै पंगा पड़ेगा थारा, कोई बेरा कोनी किसा आदमी टकर जा। हाँ, तो कम से कम जो चोर है, जो चोरी करा, उनका अक्ल तो लागे ही कम से कम है। बेटी, देखे, लुगाई नौकरी करदी अच्छी ना लागै, ना म्हारे खानदान में कोई नौकरी करदी। अर देख, शोभा ना दे बेटी, नौकरी करार नै तो मैं ना लाग जांदी, मैं भी बहुत कबड्डी खेल्या करदी। माँ, थारे तो बात समझ में कोनी आंदी। एक बात नू देखो कि तू कहा नी कि थारे कुणबा में नौकरी ना लाग रही, तो थमने तो ये देख राजी होना चाहिए कि म्हारे कुणबा में बहू नौकरी लाग गई है, मिठाई के डब्बे और लेने चाहिए माँ। नौकरी नौकरी देखी जा सै बेटी, तन्नै और कोई सी नौकरी मिल जाएगी ना तो मैं सवा मणी लगा दूंगी, तू डिब्बियां की बात करे सै। तो थोड़ी बहुत माँ की मान भी लिया करें, या गलत थोड़ी बताओ थमने। तो सही बात बताओ ना, वा मानन की होया करे, या कोई राज सिर की बात है? बता, घर नै आयड़ी नौकरी नै ठुकराण लाग रहे। माँ, वो तो तनखा होगी घरां, के दिक्कत सै? अरे, सोचा तू। क्यां की कमी सै अपणे? तनखा के गेली लठ भी आवेंगे। ए सुनीता, इनके गेले तू क्यों जिद्दी ला रही सै? ये तो सारे एक से हैं, माँ के ना आए हुए। तू नू काम कर बेबे, जेठ जी तै आराम तै बात कर लिए बैठ के ने, ठीक सै? ए, के फुसड़ फुसड़ करो सो? जाओ भीतर। किम्मे ना माँ, वो नू थी रोटी बन गई, घाल ल्या दूं के थारे? हाँ, चल, रोटी तो भावेंगी जी, भावेंगी। घाल दे माँ, और घाल दे, मेरे भी घाल दे। एक बात तो सै माँ, हाँ, रोटियां तै पहले मीठा मुंह करवाना जरूरी है। मिठाई का डब्बा मंगवा लियो थारे बेटा ने कह के। ए, हलवाई ने बुला लेंगे आड़े, बड़ी खुशखबरी सुनाई सै, कोई बेटा लागर कोई सा, तो खुशी न्यारी हो। और तो माँ, ये भी बेटे जिसे है, हम के बेटे जिसे कोनी के? जे घर में एक जना लाग गया तो नू मान ल्यो बेटे लाग गए। बेटा का नाम रोशन होगा। ए बेटी, कोनी करवाणी हमने नौकरी। तो ये कोनी मंगवा मैं किमे, चल। बता, कद मैं का फार्म भर आई। मन्ने तो कद्दे 10 रुपये ना दिए थे फार्म खातर। तन्ने तो बेरा होगा ना, किस टाइम भाभी ने फार्म भरे है? तो मन्ने कित बेरा, मैं जदे तो पूछूं था इबे। आपके घर ही भर के आई सै। बता, माँ भी उल्टी जिद्दी लगा दी है, इतनी मेहनत तो ही कर रखी है, जो नौकरी ना करो। फिर वो भी हाँ में हाँ मिलाण लग रहा, न्यू कोना कि हाँ कह दूँ। माँ बाबू की तो उड़ै घाल के दिया रोटी, और मेरी तो उरे घाल, उरे खा लूंगा मैं तो। रोटी तो घाल दूंगी, एक बात बताओ, थम भी उसने के सार क्यों बोलण लग रहे हो? अरे उनके सार के बोलूं था, बड्डे कहा करें, सही ए कहा करें। कौन सी बात सही कहण लाग रहे हैं? मैंने न्यू ही करी के इतनी मेहनत है, इतनी पढ़ी लिखी हूँ और फिर नौकरी लाग गई, तो ये मैं नौकरी क्यों छोड़ दूँ? नौकरी तो ना छोड़िए, उनके स्यामी बोलण तो थोड़े करण देंगे, और मैं कर लूंगा माँ बाप तै बात। मैं स्यामी कोना बोलती, मैंने हक की बात कही है। एक बात बताओ, अपने घर के हालात देखियो, 10-10 रुपये की चीज है ना मंगवावा है, 1-1 रुपये ने मोहताज हो रहे हैं, हैं? मांगणिये थारे बारणा आगे खड़े, तो मैं नौकरी लाई तो अपने घर के हालात सुधर जाएंगे। सुनीता, मन्ने सारी चीज दिखे हैं। दिखती है तो कर लिए तू नौकरी, तन्ने नाटदा कोनी मैं। उड़ै तो नाटण लाग रहे थे। तो फिर ओड़ै तो माँ बाबू कहवैं थे, इब सीधा न्यू कह दे ना करांगे हम तो। उन गेल बात कर लूंगा और मना लूंगा उनने। बेरा कोनी मनाओगे ना मनाओ, नहीं तो मन्ने ऊपर बड़ होके जाणा पड़ेगा। नौकरी तो मैं करूंगी, चाहे किमे कर लियो। न्यू ना देख देख ले राजी हो ले घर में नौकरी का, मेरे बेटे नौकरी लाग जा तो सही, बहू लाग जा तो गलत है। बात कर लिए तू, और वो भी थारे घरक्यां तै, म्हारे घरके कोनी मानैं। म्हारे घरक्यां तै के बात कर लियो मैं? म्हारे घरक्यां तो पढ़ाई हूँ, लिखाई हूँ, इसे बात की मारी तो अक नौकरी लागे म्हारी बेटी। मेरे बहुत सपने थे अक मैं नौकरी लाग जाऊंगी। सपने पूरे करणे हैं ना, तो थारे घरां जाके करिए। उरे रहणा है ना, तो माँ बाप कहवैंगे, न्यू चलणा पड़ेगा। और हाँ, जै तेरा सपना था और तन्ने नौकरी करणी है, तो मेरी बात कर ले, तेरी जगह मैं बिक जूंगा। किसी बात करण लाग रहे हो, कति अनपढ़ आली बात करण लाग रहे हो। मेरी जगह पर आप क्यूकर चले जाओगे? लेडीज की जगह है, चल नौकरी मन्ने कर ली, मेरी जगह पर आप क्यूकर चले जाओगे? लेडीज की जगह माणस के जांदे कोनी। मैं ओड़ै बैंक में काम करया करता ना, ओड़ै उसकी लुगाई नहीं आया करती पोंचा मारण, जद उसका खसम आ जाया करता। हे भगवान, हे अनपढ़ मोलड़ परिवार है, थारा किमे समझ में आवैगी कोना आवै। वो झाड़ू पोछा आली काम है, वो झाड़ू पोछा आला काम कोना। पढ़ाई लिखाई का काम है और अलग डिपार्टमेंट है। डिपार्टमेंट के करेगा इसमें? लठ लेके ओड़ै खड़्या होणा, ओड़ै पोंचा मारणा था। थारा समझ में कोनी आओ, बस ये मेरा समझ में आ गया कि मन्ने के करणा है। थारे तै बोलण तै अच्छा मैं चुपचाप अपना काम कर लूंगी। ठीक सै, कर ले तेरा काम, म्हारै रोटी घाल दे तू। रोटी घाल दे। ना रे बाबू, अच्छा परिवार देख्या तन्ने तो मेरी किस्मत ही फोड़ दी। तू कहवै था कि बढ़िया परिवार है बेटी कति, और तू नौकरी लाग गई ना तो कति तेरी किस्मत ही सुधर जाएगी। मन्ने के बेरा नौकरी लाग के पाछे भी मेरी किस्मत फुट्टी की फुट्टी रह जाएगी। यार, क्या माल पड़ जोरी सात तो पौध्यां में पाणी ना गिरे इन बहू ना। चौधरी राम राम। हाँ, राम राम चौधरी, राम और राम। ठीक सो? हाँ, बढ़िया, थारी सुणाओ। पैरी लागूं? ना, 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 बस, बस। अच्छा, म्हारे तो छोरी दे तो भाई पैर दाब्या करे, मेरी तो सासू भी न्यू करया करती। कोई ना, हाँ। वो गए रिवाज बूढ़ड़्यां का गए। और क्यूकर गेड़ा मार दिया? सुनीता का फोन गया था जी, न्यू अच्छा। बोली, मेरी सासू नौकरी ना करण दे। मखा, क्यों बेटी? या तो माड़ी बात सै। नौकरी ना करण दे। अर फोन करण की के जरूरत थी? या तो म्हारे घर की बात थी। अर जब हमने नौकरी ना पसंद है, तो चौधरी ने के जरूरी सै नौकरी करनी? न्यूए ठीक सै, बता क्यां की घाटा साड़े। चौधरी ने ये करो थम बावली बात है। मुश्किल तै तो रोजी रोटी मिली सै, हैं, और छोटी सी लागी थी मैं तो पढ़ाण ने, इसका बाप तो गया था मर। इतनी होशियार थी, इतनी होशियार नहीं, नौकरी में कड़े नंबर पड़े सै। तो के हो गया फिर, पढ़ा दी लिखा दी, अच्छी बात सै, संस्कारी सै, घर ने करण लाग रही है अपना काम। देख तो आगी बेटा, राम राम, माले, बैठ जा। बैठ जा। हाँ, तन्ने फोन करया, मेरे तै तो बूझ लेंदी। माँ, थम मेरी बात सुणते तो कोना, के पूछूं मैं? फिर या सुन, इसने सुन ली। सुन ली क्यों ना चौधरी ने, नौकरी धरी कित सै? नौकरी किते धरी हो चाहे और किते ना धरी हो, हमने नौकरी पसंद कोन्या तो कोन्या। और रही बात, न्यू बता, नौकरी तो मैं जिब करवाऊं जिब म्हारे घर में क्यां की कमी हो। मेरी रसोई देख भीतर बड़ की दनदनाट करे सै, कोड रसोई सै, चाहे पूरा कमरा सै। और देख बड़े बड़े हॉल कमरे, अर आंगण देख। हमने तो यो सतूस भी बोया था, अक ले तू गाड़ी देगी, पर चल तन्ने ना दी, तो ले म्हारा तो चला लेंगे हम तो न्यूए काम। ना, फिर खाई खाई जागी, किमे दो आने भी जोड़ेगी पोता पोतियां खातर। आ खाया खाया तो थारा पाला पाट जाएगा। तो जोड़ां तो गे, मेरा छोरा कमाण लाग रहे, मेरे दो दो तीन तीन बालक कमाण लाग रहे, हम कमाऊं सां, न्यू तो सही कोनी बैठ के खाणी है सां। और नौकरी करेगी ना चौधरण, थारे काम आवैंगे, मेरे तो आवैं कोनी। मन्नै तो पढ़ा लिखा दी, मगर बेबे अगले घर जाएगी, अगले काम आवैंगे। बेरोजगार सै, तेरा ही सहारा लागेगा। नौकरी कोनी करवाऊं मैं चौधरण, ना मेरे पसंद। आगी समझ में? लुगाई घर तै बाहर कमाण जाना मन्नै ठीक ना लागदा। तो अर नौकरी ए करणी होंदी तो मैं ए कर ल्यूं। मैं उसमें लाग गई थी, आशा वर्कर आले में, कोनी जाण दी। किसने कोनी जाण दी? मेरी सासू ने कोनी जाण दी, कोनी पढ़ाणी हमने, ना नौकरी लगाणी, बस घर का काम कर। अर जिब तो पाँच पाँच भैंस राख्या करदी म्हारी सासू, काम करया करदे, लचर लचर गोबर गेरया करदे। गोबर में गोबर हो तो हमने वो पसंद सै। चौधरण, एक बात और, कर्जा आले आवैं तो मेरी बेटी ने आगे अड़ा दे, तेरे बेटे ने कह्या करे अक भाई ये कौन बोले सै कर्जा आला। ओहो, मेरे तो ये बात समझ में आई अक यो सै ना फोन नाश कर रह्या सै। हागी मूती सारी तेरे धोरै बतावै म्हारे घर की बात है। देख लिया ढंग, या नौकरां तै के, तो इस ढोबरा नै और फुसवावैगी। इस फोन में लागी रह सै, ये घर के भेद दे सै इसने। क्यों, तेरी माँ का के मतलब सै म्हारे घर में चौधर करण का? चौधर करण की कोनी कहंदी माँ, हिसाब की बात कहूँ हूँ कि नौकरी कर लेण द्यो, अर इसमें के झूठ है? कर्जा आले कदे एक आवै है अर एक जावै है, नू बता दे किस किस के पाले पाड़ोगे? अर रही बात तेरे बेटे की, कमावै है, के कमावै है? कोई 4000 ले, कोई 8000। हाँ बेटा। इसमें घर खर्चे पूरे कोनी होंदे। राम राम बेटा, राम राम। आ जा, हाँ, बैठ जा। बेबे, घर के खर्चे की तन्नै कोई चिंता कोनी, तन्नै रोटी भी मिलै सै, लत्ता जुत्ती भी मिलै सै, और लुगाई नै के चाहिए? बस यो ही होवै के? खर्चे बतेरे हों माँ, अगर बालक भी होंगे, उनकी पढ़ाई लिखाई नू देख ल्यो। नू तो तम नू कहो म्हारा घणा ए हो सै, अर फिर ये कर्जा आले थारे जुत्ती तोड़न लाग रे। ए मौसी, तो तन्नै देणा सै के, हम अपने आप तार देंगे, थारे घरां जां मांगण बै। बेटा, तेरी माँ नू कह ना, हम नौकरी कोनी करां, ज्यां तै कहूँ बेटा मैं। सही कहो सै। अरे तो मैं भी लाग गया नौकरी। हाँ, मैं यो कोनी के गाम में नलके नालके छोड़्या करें नहर महकमे में। हाँ। उसमें लग गया हूँ, पूरे 8200 रुपये मिलेंगे तेरे बेटे ने। बता, इतनी म्हारी तनख्वाह रही, फिर क्यां की कमी सै? 8200 रुपये इस तरह बताण लाग रहा माँ यो। आते चले। 80,000 रुपये लेगा, 8200 रुपये। 8, 2 और आगे 3 जीरो बतावै था मेरे ताईं। पूरे इतने 8200 रुपये हो गए, मन्ने कोनी बेरा। ठीक सै। अनपढ़ आदमी, मोलड़ आदमी हो, किमे समझ में आवै कोनी। ए, ज्यादा चौधर ना बणै तेरी माँ नै देख के ना। अच्छा, अर जब घणी अच्छी लागै सै ना, लेके तेरी बेटी नै जांदी रह आड़े तै। आच्छी क्यों ना लागै? मैं तो देख ना पढ़ाण लागी थी, और इतनी पढ़ाई में होशियार, आज पुलिस में नंबर पड़्या है ना, बातां तै कोनी, रुपयां तै भी कोनी पड़े। हाँ। घणी बोले सै। तै भी लाग जा पुलिस में तेरी छोरी भी। हाँ। अर फालतू तपर तपर तो करे ना, आगी समझ में? नू देख ले घर ना किसके बैठी सै। अर रही कर्जे की बात, मांगणिये आप रो के रह जाएंगे, हम ना तो किसे का दिया ए कोनी। शर्म तो कोनी माँ इनकै, शर्म हो ना, शर्म कोनी। करण दे। रही कर्जा मांगणिया की बात है, हम ना तो किसे का कर्जा दिया ए कोनी और द्यां भी कोनी, रो पीट के आप रह जाएंगे। हाँ, तेरे बेटे नै भी नौकरी मिल गई है, वो भी नहर महकमे में, गाम में नलके छोड़्या करें ना, उसमें दो टाइम जाणा है बस, और पूरे 8200 रुपये मिलेंगे, 8200। बता, इन्नै नू ए लागै सै। बता, नौकरी मिल गई मेरे छोरे नै। अर रही बात पीसे आली, तन्नै कोई चिंता करण की जरूरत ना म्हारे घर की। जिब साले की पांच सात जोड़ी जुत्ती टूट जाएंगी, अपन बैठ जाएंगे चुपचाप घर ना। दिया भी कोनी और द्यां भी कोनी, और जुत्ती टूट जाएंगी ना, जिब आप घरां बैठ जाएंगे तलाकी। हे बेटी, ये तो वो सै, नंगा नहावै के और निचोड़ै कोनी, ये दें कोनी चवन्नी भी। फालतू नहीं, लत्ते की जोड़ी छह छह सै सारे पे म्हारे पे। ये जी दे देख। हाँ, नहावां उसे पे लिया करो। कति कच्चा सूट। रुक जा माँ, यो थारा पहुंचावड़ा है, मेरी भाभी का हाथ हो गया, ठीक सै? हाँ, सुनीता, तन्ने दिया था, मन्ने तो कोनी दिया इसा भुंडा यो। तामे ल्याके दिया था। माँ, मेरे तो समझ तै बाहर हो रही इनकी बात, कि मैं के के बताऊं। समझ में या किमे कोनी चाहिए, बस मन्ने अपनी ड्यूटी करनी है। करण दोगे कि ना करण दो, नू बता दो। तो तन्ने नौकरी तो करनी सै, तो तेरी माँ गेली चली जा, और तेरी माँ ने भी नौकरी लगवा दे, और जै तन्ने इस घर में रहना सै, तो जिस तरह मैं कहूंगी ना, उस तरह रहना पड़ेगा। चल छोड़ इनका, क्यों रह सारा नंगड़ा ले जा। कोई मतलब होया? नौकरी दुनिया में मिले कोनी। पहला नौकरी फिर छोकरी, तमने कोई कर भी लिया, बात सिक्का टूट गया। चल, रिपट ले। हाँ। क्यों घणी बार रिपट ले। ए, जा तू भी, जा घणा है। आ जा। तो। ले मौसी, बैग और लीजिए, तेरे ले। किस्मत देख। ले जा के यार। सारे सुधरी और उरा के करम फोड़ दिए। ओ हो हो, माँ, भाभी ने के बात, आ जा। आजा माँ। हाय माँ। ओ, इब भीतर बड़गी और इसने घेवर खुआवेगी। रसोई में ना बड़ण दिए। ए माँ, यो बैग भी आप न्यू का न्यू दे दिया, कम से कम केले तो काढ लेंदी तू। या बात तो दिमाग में ना आई। और किमे न किमे और भी ल्याई, रंडारू अच्छा दिया करे सै या खान पीन का। तो दोनों काम करिए, वो तो माँ बेटी बातां में लग जाएंगी। और वो जाके बैग और भीतर झड़काएगी, वॉशिंग मशीन में झड़काएगी और ढक के धरेगी। ठीक सै माँ। अब माँ बेटा खा लेंगे दोनों। सेब छाब, केले केले घणा ही सौदा लिया करे। बाबू भी आओगा, भाई भी आओगा, वो भी खा लेंगे, आप ही अकेले के खावांगे। जिब्बे तो सुन ली मन्ने इसकी सारी इतनी बात है, के मैं ले आई होंगी। ना तलाकण, ना तन्ने बेरा सै ना, खाट उथल के ऊपर बैठूं। अरे माँ, तन्ने तो अपना हरियाणा का सीएम होना था, इतना तेज दिमाग सै तेरा। अरे, मैं सीएम में सुथरना की। ठीक सै, मैं जाऊँ और यो काम करूँ पहले। आई सै तलाक है, नौकरी तो कराएगी, मैं करवाऊंगी नौकरी। और म्हारा घर ना चौधर करण आई सै, जाड़ काढ काढ बात करे सै। थोड़ा सा बखत इसा आई सै, ना तना मैं इसे कर्जे चुकवाऊं, सारी बात घर की बता दी। बता, के जरूरत थी? पसीने आवे हैं। राम राम तो तेरी ठीक सै, ऐसी नीचे सो जाया कर फिर। ऐसी कर सै सेक्रेटरी साहब, पंखा का तोड़ा हो रहा है। बतेरे रुपये हैं बैंक में, तो बतेरे रुपये लिए थे तन्ने, 12 लाख का लोन ले रखा, एसी नहीं लगवाई। कड़े एसी लगवाऊं था सेक्रेटरी साहब, वो बरते गए। हाँ, नुए बरते गए। वाह बात सै, ले के रुपये भरने तो सै कोनी। अरे कोई शर्म आवे के ना, तेरे मुंह पे शर्म सै के नहीं सै? सेक्रेटरी साहब, माड़ा हळवो बोलो, पड़ोसी पड़ोसी भी सुणे सैं। तेरे अड़ोसी पड़ोसियां ने सब ने बेरा, तन्ने कोई ना छोड़ रख्या। सब धोरै तन्ने किसे धोरै 1000 तो किसे धोरै लाख, सब धोरै कर्जा ठा रख्या है। बैठ जाओ, चाय पानी पियो। बैठ लिया। गर्मी ना ठाओ। तेरे घर में बैठ के के फायदा है? टोटा लगाणा अपने कपड़्यां के भी। अर नू बता, ये लोन कद भरेगा? लोन तो फसल पे भरया जाएगा सेक्रेटरी साहब जी। वाह भाई वाह। कितना भरूंगा मैं? तेरे वर्गा मन्ने पहला माणस मिला है, इतना मीठा आदमी है। और बैंक में बोल कर मेरी गारंटी दुआ दी तन्ने, मन्ने गारंटी दे दी। देख, किस्मत तो मेरी खराब है। क्यां तै खराब सै भाई, के बात होगी? तू क्यूकर जोर जोर तै बोलण? काकी, भूल गई के? 12 लाख रुपया लोन लिया था हमने। फिर के जुल्म हो गया? 1 रुपया ना भरया था हमने, जुल्म यो हो गया। कोई बात ना जी, भर देंगे, फिर नाटां कद हैं। और बैंक आले मेरे घर ने पाड़न लाग रहे हैं, बैंक में जाण जोगा कोनी मैं। फिर तू भर दे भाई। मैं कितना भर दूं? तो के हो गया, कोई दे दिया कर, साध दिया कर आपस में। हाँ, आपस में थारी साधेगी पुलिस। यो देखो। पुलिस? हाँ, पुलिस। एक काम करिए, 27 तारीख ने कै तो यो घर और खेत खाली कर दिए, और ना तो ने पुलिस आले गाड़ी में गेर के लेके जाएंगे, या सोच लिए। कोई दिन और कोन बढ़ जाएंगे इसके? अरे बढ़ लिए, 7 साल हो गए तन्ने, 1 रुपया ना भरया तन्ने, फसल पे कितना भर देगा? तेरे खेत में तो आकटे लाग रहे हैं। सेक्रेटरी साहब, मेरा खेत तू कद देखा है? तो गुआरी अच्छी तकड़ी सै, कपास भी सै, बाजरा भी सै, किसे पड़ोसी का देख लिया होगा आकटा जामेड़ा। बलवान है, बावली बूच और किसे ने बनाई है। तेरे खेतां ने कौन ना जानता, खाली पूरा गांव में तेरे किल्ले रहे, तेरां में दंगल भरा है। सेक्रेटरी साहब, इबकै भर दूंगा मैं, ना इतनी गर्मी ठाओ। मेरे भावां बलवान भरिए और चाहे ना भरिए, 27 तारीख ने पुलिस आले लेंगे ये सम्मन है। थारा कोई पढ़ा लिखा सै के ना? पर आप साध दो ने। अच्छा। दे दूंगा फसल की टेम। क्यों, मेरा क्या ईंट बिकवाओ मेरी? बाबूजी, देश का देश मांगा है, क्या हो गया फिर? भर देंगे रुपये, रुपये तो सैं, रुपये कदे भी ना। अरे ओ भाई, मन्ने मेंटल करोगे के? ले, पढ़े, अरे तू कितना पढ़ा लिखा होगा? सै के तेरे घर में कोई पढ़ा लिखा, इसने पढ़ लो। मेरा बहू पढ़ रही है। 12 लाख रुपये प्लस में ब्याज, कै तो भर दिए, और ना तो भाई ये सारा सिस्टम तेरा गोल होगा। एक बात बताओ, अरे रुपये भरवाण आए हो के धमकी देण आए हो? आराम तै बात नहीं कर सकते? 1 घंटा हो गया मन्ने देखती आणा, नाट्या ना ना, मेरा बाबू कहण लाग रहा, जब रुपये भर देगा, बोलना ही बंद ना होंदा। हद तै ज्यादा बोलगी, लुगाइयां ने इतनी बोलण ना दिया करूं मेरे स्यामी, और ना मैं लुगाइयां तै बात करया करूं। तू लुगाइयां ने अपने घर ना बोलण देता होगा, ठीक है? अर नू देख ले, अपनी म्हारा घर ना खड़ा होके बोलण लाग रहा है, फालतू बकवास नहीं। और फिर रही पैसा की बात, के हम खा के मरां सां? पैसे हम सारे दे देंगे, म्हारा व्यवहार खराब कोन्या, और म्हारे तो आज ताईं कोई मांगण भी ना आया सै, आज तक घणे घणे रुपये ठा रखे सै। हे काकी, थम कोनी मरो, थम इस गाम राम ने मारोगे। थमने इतना कर्जा कर रखा है, लोग बोलते भी कोनी, मन्ने सारा बेरा है। अरे किसे का रुपया हो तो दे दे। सेक्रेटरी साहब, व्यवहार सच्चो सै म्हारो, और उसने रुपया मिला करे जिसको व्यवहार सच्चो हो। बलवान, एक बात बताऊं, तेरे घर में चल लुगाइयां की? किसे की कोन। तू मेरी बात सुन ले, जै ने 50,000 रुपये किस्त भर सके आई महीने, तो भाई तेरी यो घर है ना, यो बच जाएगा, या जमीन है बच जाएगी, और जब नहीं भर पावे ना, तो फिर खाली कर दिए। हम तो तेरा नाम लेवांगे, हम तो साइन करेंगे। मेरा के नाम लोगे? मैं तो गेल पुलिस ने लेके आऊंगा, कै तो 27 तारीख ने 50,000 की किस्त भर दियो। बना था हमारा गारंटर। पुलिस ने यही करे, धक्का दिवाए था हमने। बाबूजी, कै तारीख ने भरने नहीं होता मन्ने ये रुपये? 27 तारीख ने भरने हैं भाई, 50,000 की पहली किस्त। तो कै दिन बच रहे हैं, अगला दिन आओगे 27 तारीख तो। अरे ओ मूर्ख, 20 तारीख सै आज, 7 दिन रह गए। 7 के 12 दिन रह गए। कोई सै पढ़िया लिखा थारे? हाँ, पढ़े लिखे, पढ़े। बता दी ना, 27 तारीख ना भरने। ये ले लो। अरे इनकी कॉपी एक और है मेरे धोरे, याद रखिए, ठीक है ना? जेल में पां पिटेगा, या बता दी है। बात ना, जेल काट जावा। भी रखिए, गेली तन्ने भी ले जावांगे। हाँ। मन्ने तो ले जावांगे, थारे वर्गे जो हो जाए ना, जिन दुआ जाए, जिनके गारंटर हो जावां। हाँ, मैं तो इस गाम राम ने एक बात कहूँ, ए भगवान, किसे का गारंटर ना बनियो, और तेरे वर्गे का तो खास करके ना बनियो। सेक्रेटरी साहब, लोन तो तैं दिवाया था धक्के तै। अरे मन्ने, हैं? लोन दुआ था ने, हाँ। राम राम का समझ के दुआ था, नू ना दुआ था, पर ये ना तू। मैं तो पुलिस पकड़ ली, आपका नाम ले दूंगा, दिवाया। मेरा के ले जाएगा बावला, मेरा तो काम है लोन दुआना लोगां ने। अब पुलिस सुलटाई थारे तै, थारे वर्गे भगोड़ियां तै। चुप हो जा। बाबू, चुप हो जाओ, कोई बात नहीं जी, हम भर देंगे 27 तारीख में। भर लिए था हमने, अपने बिस्तर बांध लियो। इस फोन में ही बड़े रहियो। और किमे तो तमने चिंता सै नहीं इस घर में के चल रहा है, के नहीं चल रहा है। के चिंता कोनी? क्यों, नू बता दो, चिंता सै किस बात की? इब नू देख ले, वो बैंक आला आके माँ बापू तै के के सुना के गया है। कर्ज आले थारे घर ना बड़न लाग गे, हैं? थारी जात पिटन लाग गे। अर तेरा बाबू है, वो जेल में जाण ना हो रहा है। इस तै बढ़ के के होगा और कितनी बेइज्जती करवाओगे? तो कर लेंगे पीसे, 27 तारीख बताया गया है। कद तै कर लोगे? नू बता दे भाई, या कोई तो ऑप्शन होगा। तो भगवान, तू बता दे किमे ऑप्शन है। मेरी बात तो तुम सुनते ए कोनी। जब मैं कहण लाग रही, मन्ने नौकरी करण दो, नौकरी करण दो, लागते मेरी 60,000 रुपये तनख्वाह है। 2-3 महीना में अपनी सारी कर्जा जितना उतर जाएगा, घर खर्चा भी चल जाएगा। पर ना, माँ बेटा का बेरा ना के भूत सवार हो रहा, नौकरी कोन्या करण दिया। पर जो कर्जा आले आवे ना, वो जो बेइज्जती करके जाओ, वो मंजूर है तमने। जो इज्जत का रुपया आवा है ना, उसने नू कोना भाई, हाँ। तो माँ बाबू तै कर लूंगा बात है। कद कर लोगे बात, नू बता दो, कद कर लोगे? कै दिन कहण लागी थी। ले, मैं इब्बे कर लूंगा, इब्बे बुला लूंगा। बुला लो, मान जा तो, ना माना तो ठीक सै, फिर बाबू ना अपना जेल में जाण दो, जेल की दाल रोटी खा लेगा, सही है। गाम राम अपना बेइज्जती करवाना थम तो ले रहे हो। तो आराम तै समझाइए तू, ये बात नहीं कहते, तू भी चै चै करण लाग जे। मैं तो किम्मे ना कहूँ, आराम तै समझांदे समझांदे यो दिन आ गया। तो आराम तै समझावांगे तो उनके दिमाग में बड़ जाएगी। दिमाग में बड़ जाएगी बस ये जो। बुलाऊं मैं। माए। हाँ बेटा। बाबू है। उन तो हाँ भर दी, 50,000 रुपया हम भर देंगे, कितना भर देंगे? मैं नू कहूं था कि बैंक आले पीसे भी आ रहे हैं, सारा सौदा नीलाम होगा नहीं अपना। अरे सुनीता ठीक हो, मेरे ख्याल में माँ। हो गया कि ये तो या नौकरी कर लेगी ना, लगदे 60,000 रुपये तनख्वाह बतावे है, सारा तो कर्जा उतर जाएगा। और ये ताने कोन सुणन ना मिलेंगे, जिनसे आया कि ऊंचे बोल रहे हैं ना, ये सारे के मुंह बंद हो जाएंगे। बेटा, ताने ताने कोन्या, वो तो पुलिस की भी धमकी दे के गया सै। अरे बेटा, मेरे तो ये भी समझ में आई सै, थाके घर में एक सरकारी नौकरी हो ना, सारा दाल दूध जा सै। अर बेटी, बस जो हमने गेल में इसी भूल करी सै, इतने तो बहुत घणे रुपये कमा लेंदी। अर बेटी, तू नौकरी कर ले। न्यू कहा करें ना, अनपढ़ गवार का आगे तो काला अक्षर भैंस बराबर हो सै, बुद्धि पर पत्थर फिरे थे, ये झूठे डबोस ले। फिर आपां तो माँ एक के रट पकड़ रहे थे, बेइज्जती, बेइज्जती, बेइज्जती क्या होती? नौकरी करेगी तो इसमें बेइज्जती के है? पीसे आवेंगे, दुनिया की छोरी करे है। बेइज्जती तो इब होण लग रही सै यार भगवान, बहू नौकरी लागी ना तो अपन पीसा भी मिले तो जाएगी। तो नौकरी की बाबू के बेइज्जती है? बेइज्जती तो या है, लोग आया कि सुनाण लाग रहे अपन रोज। ये बात सही कहण लाग रहे हैं। और एक बात बताओ, थम नू कहो नी कि दिखावा करना, दिखावा भी उतना ही चाल्या करे जो अपना घर का भी देख के। इब नू देख, दिखावा करे जाओगे, घर का पितलिया लिकड़ रहा है, बेइज्जती करण पर उतर रहे हैं लोग, दुनिया आके तो सौ सौ बात सुना के जा है। ठीक है बेटी, मेरे भी दिमाग में ये बात सै कि इज्जत सै हमारे गांव में, कोई भी ना बोलण देगा। बस नुए झूठे वो नकाब पहर के फिरां सां। अर यो लोन का पीसा तो बेटी मीटर ने भी ना जाण दिया करे सै। दिन रात चाल माँ यो। हाँ बेटा, धड़कन सै ना, यो ढूंढ नीलाम हो गया, कड़ै पड़ांगे, अपना तो किराया भी ना पाटेगा। अर अपन गाम में किराए में कोई दे ना कोनी। इसा विश्वास अपन जमा रख्या दुनिया में, किसी की दमन्नी उल्टी दी ना सै। अर बेटी, यो सिर संभाल ले तू, भला होगा तेरा। ठीक सै माँ। किस्त नी भरी जाएगी, खाते में ते कटी जाएगी। हाँ, अर न्यू है बेटी, न्यू कहा करे, अक जी बुद्धि खराब हो ना, तो सारे बड़े उल्टे लाग गया करे। अर के बेरा म्हारी आई पे सीधे दिन आ गयो। अर लाडो, तू चाहे तड़के ते तेरी ड्यूटी पर चली जा। खाते में तो बाबू किस्त किस्त कोनी, सरकारी लागते तो चाहे लोन ले लियो, सारे एकदम भर देंगे, पाछे खाते में तो कटी जाओगे इसके। हाँ, किस्तां में चली जाएंगी फिर तो माँ। ठीक सै बेटा, थारी राजी में म्हारी राजी सै। अर तड़के बहू ने छोड़ आइए ड्यूटी पर, अच्छा? ठीक सै माँ। चल ठीक सै माँ, टेंशन ना लियो, साल भीतर नू कहते सारा कर्जा कती साफ कर देंगे। अर नू देख लियो, जो घर बनाना है तो हमने गाड़ी लेनी, जो भी चीज चाहिए ना, सारी चीज हो जाएंगी माँ। हाँ बेटी। चलो ठीक सै, बतला लियो माता जी। चल बाबू, होका भर दे तेरा। ठीक सै। सब तो बेटी, भूख तो बेटी मन नहीं कर रखी थी यार। अर या बात सही कही है किसी सियाणा माणस ने, जिस घर में लुगाइयां की चालै सै ना, वो घर बारह बाट सै। घर के मुखिया होंदी शराबी, अर फेर भी मन्नै ना चालण दी। अर गाम में तेरे बाबू की कोई वैल्यू ना छोटी। अर 10-10 रुपया की चाय की पत्ती, इसके घर में दो दो बेटे कमावैं। बेटी, छाना पे घी सुखाया होड़ा अच्छा ना होंदा, अर मन्नै तो सदा छान पे घी सुखाया। अर वो घी पिघल के देख टपक टपक तळै आण लाग्या, जिब लोग म्हारै ताने मारण लाग्गे। माँ, थमनै थारी गलती का एहसास हो रहा ना कि हम के करण लाग रहे थे। कोई बात कोनी, चिंता ना करो, सब कुछ ठीक होगा। ठीक सै लाडो, अर तेरी माँ तै भी मन्नै अच्छी बोली कह दी बेटी। उस बात तै मन्नै कोई मतलब कोना माँ, थम उसकी चौधरण हो अर वा थारी, ठीक है? आपस में चाहे लड़ो झगड़ो किमे करो। ना बेटी, मन्नै आई का माँ जना मारया, चा की घूंट तै दी कोनी, पाणी तै दिया कोनी, अर मन्नै नहीं सुनाणी चाहिए थी इतनी। कोई बात ना, मेरी माँ नै बुला दूंगी, फिर बैठ के बात कर लियो थम भी। हाँ बेटी। ठीक सै। उसने तो म्हारा ए अच्छा करया, तू पढ़ाई लिखाई। अर बेटी, मैं तो तेरा भी बहुत बहुत धन्यवाद करूँ। तू इस जूठे सांग में, इस फद्दू गंदे घर में, अर तू फिर भी टिकी रही। माँ, ना किसी बात करण लाग रहे हो? अपणा घर कोई फद्दू कौन मान सकै है? बेटी, मन्नै बहुत बढ़िया परिवार मिला, बस थोड़ी सी समझ की है, सोच की, सोच का फर्क था कि तम किस सोच तै चाल रहे थे। खूब कोशिश करी बेटी तन्नै, जब तै म्हारे गैल हो लेंदी ना, तो कदे इस घर नै छोड़ के चली जांदी। अर आज हम रोड के ऊपर आ जांदे बेटी। बस इब चिंता ना कर, सब कुछ ठीक हो जाएगा। चल, मैं जाण की तैयारी कर ल्यूँ फिर, ठीक है माँ? हाँ, पहले एक कप चाय प्या, फिर मेरी बहू नै देखूंगी मैं पुलिस की वर्दी में। ठीक सै माँ, इब्बे बना के ल्याई। हाँ। करण म्हारे तै जेळ में गेरण का था ना, उसनै कोन बेरा मेरी भाभी भी पुलिस में लाग रही है। अर इब जा करेगी भाभी ड्यूटी पे। किसी बरड़ बरड़ कर रहा है? बरड़ बरड़ कोन कर रहा, बहुत खुशी की बात सै। भाभी ड्यूटी पे जावैगी, देखिए तू। 16 दिन आगे कतई अपणे, महीना दिन तनख्वाह आया करेगी अपणी। 16 दिन थारे आगे, मेरे कोनी आए, मेरी तो इब स्यात चढ़ गई। तेरी स्यात क्या चढ़ गई? मन्नै तो एकली नै धंधा फूकणा पड़ेगा, वा तो तड़कै ए जावैगी अर सांझ नै बड़ैगी, कन मन्नै गेल्लै तो धंधा फूकणा, गेल्लै थारे गेल्लै माथा मारणा। ना, ना। हैं? वा तो के बेरा रात की ड्यूटी करेगी, सारा दिन करेगी ड्यूटी, सारी रात करेगी। इब मैं एकली धंधा फूक के जाऊंगी, मन्नै बेरा पटेगा। तो भागवान, तेरे तै एकली तै कोन धंधा पीटण की जरूरत है, मैं तेरी मदद करया करूंगा सित्ती। अरे मैं भी है ना ड्यूटी टाइम पर जाया करूंगा, जो कर्जा ले राख्या है ना, रास्ता सारा हलवा करांगे, एकली भाभी पर प्रेशर ना डालना इसका, ठीक सै? तू चिंता ना कर, माँ भी तेरी हेल्प करया करेगी काम में, देखी थी। हाँ, माँ करेगी हेल्प, आज लग तो करी नहीं है उसने, इब करेगी वा। कोई ना, माँ नहीं करेगी ना, फिर भी आधा तै घणा काम मैं करवा दूंगा तेरा। तू इस बात की टेंशन ना ले। थारी तो सारी बात साची सै। देश में 100 झूठे मरे थे, और जब थारा कुणबा पैदा होया था, मेरे तो तेरी नौकरी आली भी कोनी जचदी, तू नौकरी लाग रहा है कि ना लाग रहा। भगवान ना बोलता मैं झूठ है, जितनी झूठ बोलनी थी ना, मैंने बोल ली। और इब कल तनख्वाह होगी ना, तेरे एक बढ़िया सा सूट लेके दूंगा ना, फिर तेरे कती जच जाएगी कि मैं सच्ची नौकरी लाग रहा हूँ। देखूंगी किसी की जींस लिया के देगा तू इब कल मन्नै। जे भगवान तेरा जींस पहनने जिक्र है ना, मैं तो वह भी ल्या दूंगा, जे वह पहन लिए, मेरे तो उनकी भी दिक्कत ना है। ठीक सै, तू विश्वास तो कर मेरे पे, आखिरी बार विश्वास कर ले बस तू। तमने काम ए कोनी कर रखे विश्वास करण के। तो इब करूंगा ना वो काम। आज लग कदे साची ए कोनी बोली है। ना, बस अपनी ड्यूटी और घर का काम, दो ए काम करूंगा मैं, फालतू कुछ ना करूँ इसमें। ठीक सै? देखांगे के करेगा। तो बता तो दी, इब भुंडा मुंह ना राख, नीची नाड़ के राखी है, आंखें में आंख मिला ले चाहिए। ठीक सै, तू घणी बातां नै ना फोड़ै, सारा धंधा पड़्या, चल रसोई में चल मेरे गेल्लै। देखूंगी किसा करवा चल, मैं करवाऊंगा, भाभी ने ड्यूटी पे जाना है। ठीक सै, आप ही कराएं घर का काम, चल। बाबू, देख होगी ना मौज, सुनीता नौकरी लाग गई और सारा कर्जा पाट गया अपना। न्याल हो गया भाई। अर मैं भी तेरी माँ की बात में आए रहो, मेरी बुद्धि भ्रष्ट हो रही थी। बुद्धि सारे की हो रही थी थारी, 10-10 रुपया खातर हांड्या करदे, इब सारे आराम तै रहो हैं, आच्छी सब्जी बणन लागी, चटनी गेल रोटी खाया करदे। बेटा, और कर्जा तो सारा उतर गया, पर वा नई दुकान खोली थी ना, उसके और रह रहे हैं सामान के 5-1 हजार रुपये। दिया जाएगा वह। वा भी आण आली हो रही है। कोई बात कोनी, उड़े दिया वहां जाके। ले लिए सुनीता हे पे। बेटा, सही कही सै, पुराणे विचारां में डूबे रहे, आज ताईं तो बावला मालामाल हो जांदे हैं। काका बुलवा ले। आ जा भाई। फेर आ गया के तू? राम राम काकी। आ जा। हाँ, राम राम तो चोखी। मेरा तो नलगा ही काम है। और तेरा तो भिखारियां बरगा काम हो रहा है, ले कागज आ जा सवारणा कागज। काकी, के करूं? आणा पड़ा है, हमने भी घर पालने, बालक पालने हैं। तो इब के करण आ गया, इब तो भर दिया तेरा मुंह माथा हमने ठाडा। बैंक का काकी जब ती क्लियरनेस नहीं ले लिया ना पा, इतना मुंह माथा ना भरता, बैंक का खाता चाली जा है। तो रुपये तो दे दिए। हाँ, रुपये दे दिए। थारे बरग्यां खातर तो, अनपढ़ां खातर तो मैं लगा राख्या हूँ। अच्छा। यो कागज सै, कि बैंक में थारा लोन उतर गया पूरा। ले बेटा, दम धर दी तेरी माँ। हमने कही थी ना, दे द्यांगे रे, दे द्यांगे रे, ना तेरे बरगे की सुणा थे के, म्हारे घरां की तू 50 सुणा गया। बावळा, मैं तो बड़ी नागी सूं। काकी, स्यान मान, मैं आ गया, अर ऊपर ते सरकार ने ऑर्डर भेज दिया थारा लोन का, अर थामने बोड़िया नौकरी पे भेज दी। नौकरी पे भेज दी के नुए भेज दी, म्हारी बोड़िया पढ़ी थी। ए काकी, तेरे गेल कौन माथा मारे? तू तो कदे तो चाह पाणी की बूझे कोनी, हैं? अर नुए बस सिर पर चढ़ ज्या है। अरे ओ छोरा, गए वो दस आले जमाने, ये तो चाहे दूध पी के चले जाइए। एक तो सही कह है, बहू तेरी थानेदारनी बन गई ना, मैंने सुना प्रमोशन हो गया। हाँ, और सुन। करण, मैं भी पक्का एम्प्लॉय हो गया हूँ, सरकारी होगी मेरी नौकरी भी। अरे डट जा भाई तू, थारी तो राम का था। अरे बात सुन, ई पड़वासी ने सै ना सवा मणी लगावांगे, तेरे सारा कुणबा लेके आ जाइए जीमण म्हारे। ठीक सै काकी, देखिए ये कहो है, कदे आ जाओ, बस उल्टे ताड़ो था। भाई, झूठ क्यों बोलना था? सारे दिन एक से ना होंदे, और देखे जागरण भी सराय तने। ठीक। अर माँ, इतनी कह दे उस बोरासी ने भी गेल लिया होगा। हाँ। और बढ़िया बढ़िया कलाकार आऊंगा, रामपाल वर्गा बुला रख्या सै। ओ, अच्छा। हाँ। बैठा आला? हाँ। फिर तो जरूर आऊंगा। टांग ठा ठा नाचेंगे, भजनां में कसूते, स्टेज तोड़ देंगे। मेरी भाभी ने ले आइए गेल। ले आऊंगा, तेरी भाभी ने भी ले आऊंगा भाई। ठीक सै। हाँ, ठीक। ठीक सै बेटा। अरे दूध पी ले। बस काकी, फिर तो उसे दिन आऊंगा। अच्छा। ठीक सै। ठीक सै भाई। हे भगवान, म्हारे भी सीधे दिन दिए तने, इसे सबके दिए हैं। अर यो मेरा नखट्टू भी देख, नौकरी पक्की होगी इसकी भी। अर बेटा, इब तू भी कोई ना कोई फार्म भर ले, तन्ने भी ढील छोड़ रखी है। मन्ने क्या जरूरत सै माई में? क्यों? इसने तो भगवान, इसने सारा दिन गाड़ी ले हांडणो सै बस। ना बेटा, आपका काम फिर भी अपना मतलब सिर जाया कर, बेमतलब ना हांडाया कर। एक आधा प्लाट और ले लेंगे, हैं? अर तन्ने बेरा ए सै, फिर मेरे बेटा के बढ़िया बढ़िया कोठी न्यारी न्यारी बना दूंगी। हाँ। हाँ। दो कोठी। सस्ते भी हैं प्लाट। हाँ, सस्ते महंगे तो देखी जाएगी। छोड़ आओ, मैं लेट आऊँ, फिर जाऊँ माँ मैं। हाँ बेटी, हाँ, जा। जा बेटी। और देखे जूस जास पी लिए किमे। ए माँ, सारे काम कर लूंगी, इतनी टेंशन मत लिया कर। टेम तो रोटी खा लियो। बेटी। राम राम मौसी। राम राम, राम राम। हाँ, राम राम चौधरी, राम राम। खड़े हो लियो, बैठ जाण दो मेरी चौधरण ना। ले, तेरी चौधरण बैठ जाएगी। फोन भी ना करे इतना। ना तो हम बैठे हो, कोन बैठो, खड़े हो लियो, कहते कानून हो। ले, मैं तो खड़्या हो जाऊं तब बैठ। चौधरण भी मेरे बरगी है सै। राम राम। हाँ, राम राम। फोन भी ना करे इतना तो कितनी ए माँ, आ गई, देखी गाड़ी। गाड़ी देखी। और मुआवजा मिला था खेत का, हैं? और मैं, मेरी बेटी ड्यूटी पर जागी। चौधरण, ताना इसा मारया था तमने, मन्ने तो रात ने नींद कोनी आई। मखा बात कही तो चौधरण ने के कही, मेरी बेटी की तो किस्मत भी बढ़िया सै। मैं तो रात ने सोच के सोई चौधरण, जिद्दे वो मुआवजा आ गया। सवेरे ने मैं तो एक लेगी भाई ने पढ़े लिखे ने, वो जल्दी दुआ लिया, और ले चाबी। ठीक करया चौधरण, न्यू सै मन्ने आप गर्मी लागी जाए, मोटरसाइकिल पर लेके जा सै। हर ये तो हाँ, एक काम कर लो, फिर तो गाड़ी में छोड़ आऊं। हाँ बेटा, गाड़ी थारी खातर ए तो आई सै, ले। पाई जाण की जरूरत कोन चौधरणी, वे सुनीता गेली घूमे कर गाड़ी में। हाँ। माँ, इब तो देख मैं लेट हूँ, ड्यूटी पर जाऊँ, और इब सांझ ताई नु कोना कदे, सांझ ताई तू चली जा, एक दो दिन रुकिए। ना बेटा, मैं जाऊंगी, मैं डटूं कोनी। माँ, एक दो दिन तो रुक जाया कर। चौधरण बोलांगे, बतलावांगे रात ने, के करेगी उड़े? ना, मैं उरे करूं भी की, मेरी बेटी तो ड्यूटी पर जा सै, मैं और के करूंगी? ना बेटी, इनसे तो ना मेरा जी कोन लागे। माँ, किसी बात करण लाग रही है? ये पहले जैसी बात कोना, पहले भी ठीक थे ये और इब भी है। बस वो ये कहा करना कि टाइम माड़ा हो ना, जब सब कुछ माड़ा हो जाए। ठीक सै बेटी, चाल तू, हैं, लेट मत हो और अपना ध्यान राखिए। और तू तो माड़ी भी बहुत होगी, बादाम भेजने पड़ेंगे या किसी भेज दे हो सै तन्ने बादाम। कोई बात ना माँ, सारी चीज मंगवा रखी, तू चिंता ना कर, तू एक दिन रुक तो सही, देख एक बार माहौल। ए बेटी, दो चार दिन रखां तेरी माँ ने। एक दिन के। ठीक सै बेटी, चाय बना दी तन्ने, ठीक है? हाँ। और थोड़ा खाण पीण का ध्यान रखिए बेटा, जूस जास पियाइए। ठीक सै माँ। देखिए, मेरी बेटी पढ़ाई तो आज कामयाब होगी, लाल बेल्टर और थानेदार कह्या कर वो बन गई। अरे हाँ। भगवान, ये तो जच गई, मैं पक्का हो गया एम्प्लॉय तो। हाँ, ये तो सुधर गया तू। हाँ, कदे फिर कदे झूठ बोल रहा है। हाँ, ये कोनी कहूँ मैं किमे। सारा घर का काम कराऊं तेरे ताईं। अरे माँ, मन्ने डिग्गी में तार देंगे, वो गाड़ी लेके जान भाई, मैं उनके लिए जाऊं फिर, ठीक सै? हाँ, जा चले जा। जा, तू भी चले जा। अरे गैल में बैठ जिए, कदे आगे जचकी बैठे, मेरी बहू की वैल्यू कम हो जाएगी। हाँ, या तो सही। हाँ। ठीक सै, मैं भी चाय बना ल्यूँ थारे खातर।